जी मेहरिया न बेसी रवा घर में लगौले रही ना आए मेहर निकल जाली सा लेकिन रवा के मेकअप करी ना का घरवा में अब दोरिया बात त लगले चिल्लाई ना बकरी से कहां मेहरारू के आगे निकले के मर्द के आगे निकले के जे मेहरारू निकल के जाती है आगे चल ली है कि हम ही लेके जाएम का तू ले लेबो त बेकार हो जी का ना चल के लहसुन चुपचाप कोड़ ली लिए ना तो जानतो नहीं की तो चल हम कोड़ा तू आज के 10 दिन के कहले कि जे लहसुन चले जा कोड़ लिए चली कोड़ लिए चलो हम हां चली चल अरे ई करे आई हो मैया हमर लहसुन बमन दोगला तरह कहे से कहत नहीं चल लहसुन कोड़ ले जा लेकिन तू सुनबे ना तो सुतला के आगे आंख सरल बा कवन भतर कटनी भतर चबाइन ले गोले सकर के मांग में खरीदरो मैं हमर लहसुन कोन के ले गोली सन ओकनी के आग लग जाओ अरे काला भी सजिया कैरन समझ जा सजिया कैरन तब लहसुनवा रोल हो ओनी के पेट में मत पचो ओनी के जब हम लहसुन लेके जाओ ना ओनी के हाथ टूट जाओ गोड़ टूट जाओ अब का हे भगवती माई ओकरा के ले जाओ ओनी के जब हमर लहसुन लेके गोल बस तू तोरे चलते तेतर भइल ह तोरे चलते भइल 4 दिन के कहन कि चलो लहसुन कोड़ ले जा सजिया के आई रहू रे कभी ठीक रह लहसुनवा रहे तो रात भर में ना गायब हो जाला कुछ अकल तो छने भर में ना होखेला कि 5 घंटे में होखेला के जाना तक के का कर दिया लहसुन ले दिया सा आंखी में घसर रहन के हैं जनते बड़ा के टोला पड़ोस गांव घर के हमने के दुश्मन हो गइल बन जे देखल नहीं खस जाती गांव वाला चाहत नहीं खसन दोगला सन चाहत नहीं खसन देख देख के जरत एगो छोड़ जरत स तनी चला हो गोरे त दोनों की एरिया कोड लेल बनसा जा जहन नतु के बेटा लोगन दोगलू लोगन भोतर कटन लोगन जवन जन ले गोलक बुझे ना तो लोग पियरिया हो जाई हो जाई उगल बनना वे देखियो वे नहीं देखले पानी के शरापत का बलू काहे ना सराप हमर 15-20 किलो लहसुन लगल से सरापी नहीं के छोड़ दी हम ऊपर वाला के ओसो से छोड़ दो ठीक ना ऊपर वाला मैं देखता ना कौन लगल बली सा है बतावा हो मैं उपजा बोला बतावा ए भगवान कितना मर मर के रोपले रहनी हम कितना में खाद माटी देले रहनी हम पटौले रहनी ह दू बेर चल अब का बैठल बली अब हम कैसे जी अब कहत नहीं कि माई के नैहर तनी 5 किलो दे हम अपन माई के भेजबा बा नैहर अब साझे हमारे जा जाओ भतर चबैनु लोगन तहन लोग भाग ना होय को लहसुन खइबू जे खइबू जे ते तहन लोग छेरा घुसी मोर जे भी तू ही खोखा कर देखत न चल मत तबीयत खराब हो जी तोर ज्यादा लहसुन गोल तो गोल कि नहीं ना ऊपर ना देखत ना चल अब का करबी अब खेत में बैठ के ले जेबू पता ही ले जेबू ओकर आ देखा पूरा निमन से निकिया के ले गुल बन से खाई लहसुन है दोगलू लोगन कौन ले गइल बड़ा जा गांव में त जाके पता लगइबे कर चल ना पानी पी गांव में गरियनी न त फिर ए चला ना गरियबू तब मिल जाई हम गरियाई हमर चीज गइल हम गरियाई